क्वथा बालं मब्यूगु खँ ब्वलंगु परिस्थिति झन झन जटिल जुजुं वनाच्वंगु दु। असार 3 गते सञ्चारकर्मी रूपा सुनारं थःत जातया कारणं क्वथा बालं मब्यूगु द्वपं बिसें प्रहरीं जाहेरी तयादिल। जाहेरीया लिपा येँया छेँ थुवाः सरस्वती प्रधानयात असार 6 गते प्रहरीं हिरासतय् तल। वयां लिपा जातीय विभेद याःगु प्रमाण मगाःगुलिं मुद्दा काये फइ मखु धकाः जिल्ला अदालत येँया सरकारी वकिलया ज्याकुथिं धासेंलि अनामनगर प्रहरी वृत्तं छेँ थुवाः प्रधानयात प्रमाण मगाःगु आधारय् असार 9 गते त्वःतल। वयागु चाहिँ नि व फुक्कं जिगु जनतात फुक्कं ततातःकेहेँपिन्सं याइ, जिं उइके बारे छुं हे मस्यू बा। जि ला सोझा वल, च्वन नल हला, झी थःगु सोझै हिसाबं याना, जितः चाहिँ नि छुं चाहिँ नि अन्याय याःगु चाहिँ नि अन्याय याःगु हे खः का खँ। जिं बांमलाःगु नवानागु नं मरु, उइत जिं जातपातया नां कयागु नं मरु। जि न्हापांनिसें मचांनिसें फुटबल म्हेता जुयाच्वनाम्ह मनू खः। जिं थथे अथे चाहिँ नि छुं हे खँ ल्हानागु मरु, जितः अन्याय जुल। थ्वया लिपा नं घटनाक्रमं न्हूगु न्हूगु मोड काःगु दु। छेँ थुवाः सरस्वती प्रधानं राष्ट्रिय मानव अधिकार आयोगय् झायाः रूपा सुनार नाप वय्कःया निम्ह पासापिन्त नं कारवाही यायेमाःगु माग तयाः असार 16 गते उजुरी तयादिल। उखे असार 20 गते सञ्चारकर्मी रूपा सुनारं जातीय भेदभाव व छुवाछुत याःगु धासें छेँ थुवाः सरस्वती प्रधान, शिक्षा, विज्ञान तथा प्रविधि मन्त्री कृष्णगोपाल श्रेष्ठ, जिल्ला सरकारी वकिलया ज्याकू व महानगरीय प्रहरी वृत्त सिंहदरबारयात विपक्षी दय्काः सर्वोच्च अदालतय् मुद्दा दर्ता यानादिल। अनं लिपा रूपा सुनार विरुद्ध सरस्वती प्रधानलिसें नेवाः अभियन्तात अनामनगर प्रहरी चौकी व महानगरीय प्रहरी परिसर टेकुइ जाहेरी दर्ता यायेत झाल। तर निगुलिं थासय् जाहेरी मकाःगु नेवाः अभियन्तातय्सं धाःगु दु। झी मानव अधिकार आयोगय् झीसं उजुरी तःवन। वं लिपा चाहिँ नि झी म्हिगः अनामनगर प्रहरी परिसरय् वना। अन जाहेरी ब्यत वनाबलय् वय्कःपिन्सं व दर्ता मयाः। व लिपा चाहिँ नि जिपिं टेकु परिसरय् वना, टेकु नं व जाहेरी दर्ता मयाः। झी विभेदय् लानाच्वंगु दु। झीगु जाहेरी न्हापां दर्ता मयानि इमिसं। अनामनगर प्रहरी चौकी व महानगरीय प्रहरी परिसर टेकुइ जाहेरी मकासेंलि नेवाः अभियन्तातलिसें छेँ थुवाः सरस्वती प्रधान सरकारी वकिलया ज्याकू बबरमहलय् मंगलबार असार 22 गते थ्यंकः झाल। सरस्वती प्रधान धाइगु छगू पात्र जक मखु। थ्व सरस्वती प्रधानया नामं होल नेवाः कम्युनिटीयात, होल नेवाः समुदाययात आतंक मचा यानाच्वंगु दु। अय्जूगुलिं सकल नेपाःमिपिन्त चाहिँ नि इनाप यानाच्वना। थःथः मस्तय्त झीगु नेवाः अधिकारया बारे स्यनादिसँ। सरस्वती प्रधानत न्याय मबिल धाःसा झी दक्वं छपाछदि जुयाः झी गुथि विधेयकया आन्दोलन स्वयं नं चर्को जुयाः वनेमाली। अय्जूगुलिं सकसित थःथः पाखें ला चाहिँ नि थ्व सरस्वती प्रधानया न्यायया लागि चाहिँ नि सः तयादिसँ धकाः इनाप यानाच्वना धाःसा। जिपिं चाहिँ थन सरकारी वकिल अदालतय् थन वयाच्वना। थनया नं छुं इन्फर्मेसन मवःनि। न्यायया पक्षय् वय्कःपिन्सं डिसिजन काइ धाइगु चाहिँ नि सोच तयाच्वना व आशा तयाच्वना। मेगु धाइगु चाहिँ नि झी नेवाःत एकदम स्ट्रेट फरवर्ड जुयाच्वंगु दु। सिधा खँ ल्हायेगु, सिधा जवाफ ब्यू, उलि जक। झीसं न नाटक याये सया, न छुं दायाँ बायाँ छुं नं खँ ल्हाये मसया। अय्जूगुलिं झीत चाहिँ नि हरेक राज्यं नं दमन यानाच्वंगु दु, हरेक जातिपिन्सं नं दमन यानाच्वंगु दु। छेँया क्वथा बालं बीगु खँ सुरु जूगु थ्व विषय लिपांगु इलय् वयाः सत्तापक्ष व विपक्ष दथुइ राजनैतिक दाउपेचया विषयवस्तु जूवंगु दु। अथे थुकिं यानाः जातीय वैमनस्यता कायम जुयाः समाज विभाजन जुइ ला धकाः नं शंका ब्वलने धुंकूगु दु। थज्याःगु प्रतिकूल असर लाये न्ह्यः हे सम्बन्धित पक्ष व सरोकारवालात फुक्कं सचेत जुयाः जातीय सद्भाव कायम यायेमाःगु खने दु।